छत्तीसगढ़ में विधानसभा सत्र चलत हे और अनुज शर्मा लगातार पहला दिन से सवाल करत हे। भैया, आप मन ह पहला दिन से आक्रामक दिखत हो विधानसभा में, क्षेत्र की जो समस्या है तेला लेके कौन कौन से सवाल अभी तक करे हो आप मन ह? नहीं, देखो, आक्रामकता वाले कोई बात नहीं है। मैं तो अपन क्षेत्र के जो जनभावना है, ओखर अनुसार विधानसभा वो फोरम होथे, वो मंच होथे, जहाँ आप अपन क्षेत्र के समस्या और अपन क्षेत्र के विकास के बात रख सको। तो एमा मैं कुछ एक महत्वपूर्ण विषय मैं रखे रहे हूँ। एक विषय जसवाल निको प्लांट ला लेके रहिस हे, वहाँ के जर्जर हालत ला रहिस हे, बीच में वहाँ जो जांच होए रहिस हे, ओखर जो परीक्षण करे गिस, ओमा जो यानी श्रमिक मन के सुरक्षा ला लेके, उनकर जीवन ला लेके जो बात मोला खतरा दिखाई देत रहिस, ओखर विषय में सवाल उठाए रहे हूँ। और दूसरा एक महत्वपूर्ण विषय है कि नलवा के एक माइंस हमर क्षेत्र में आथे, जेन म हमर पांच गांव प्रभावित होवत हे। ओखर विषय में आज ध्यानाकर्षण सूचना रहिस हे मोर। ओमा मैं माननीय मंत्री जी ला अवगत कराए हूँ कि भाई, पांचों गांव से जो ग्राम सभा से भी पारित हो गए हे, और जब गांव वाले मन नहीं चाहते, ओमा काफ़ी सारा प्रभाव पड़त हे, शमशान हो, तालाब हो, या फिर गौठान हो, चारागाह के जमीन हो, स्कूल हो, सब में असर पड़त हे। तो ये जनसुनवाई जो है 25 तारीख के, वो रद्द होना चाहिए और ओखर आवंटन भी रद्द होना चाहिए। एखर मैं सरकार से आग्रह करे हूँ, मैं कहूँ कि ये जनभावना है, जनभावना ला मैं आप तक पहुँचात हूँ, ये बात ला बोले हूँ और मैं आशा करता हूँ कि ये ला रद्द करे जाना चाहिए। ये जो जनसुनवाई के विरोध हे, लगातार लोगन मन करत हे, वहाँ मीटिंग भी होत हे, लोगन मन के कहना है कि जनसुनवाई होना नहीं चाहिए। तो आश्वासन जो मिले, ओमे आप मन ला लगत हे कि ये जो जनसुनवाई वो रद्द हो जाही? देखिए, मैं खुद सब सरपंच मन के साथ बैठे रहे हूँ और सब जनपद और सब जिला पंचायत वाले मन ला बला के कि भाई, हमर क्षेत्र के आम जनता के और सब जनप्रतिनिधि मन के का राय है, ये जाने बर मैं खुद बैठे रहे हूँ। ओखर मन के ये विषय में असहमति रहिस हे और मैं ये बात ला बोले हूँ कि ये मैं महूँ असहमत हूँ कि अगर हमर क्षेत्र के जनता अगर जनभावना नहीं है तो हम वो चीज़ ला नहीं होन दन अपन क्षेत्र में। ये बात ला मैं खुले तौर पर बोले हूँ, वही बात ला, वही भावना ला मैं आज यहाँ व्यक्त करे हूँ। अब एमा फैसला होही कि एमा का होना है, लेकिन हम अपन बात ला रख देन, वो ये बात ला तो तय है कि हम एला आन नहीं दन। भैया, पिकरीडीह में जो मोजो मशरूम फैक्ट्री है, वहाँ भी आप मन पिछले विधानसभा सत्र में सवाल उठाए रहे हो। देखे गिस कि कैसे वहाँ अनियमितता पाए गिस, मजदूर मन ला बंधक बना ले गे रहिस हे। ओकर बाद जो है अभी कार्रवाई होइस हे, अभी जो कार्रवाई होइस हे, ओकर से आप मन संतुष्ट हो भैया वहाँ के? नहीं, देखो, लगातार कार्रवाई तो होवत हे। जब स्मेल के, प्रदूषण के भी जब बात आए रहिस हे, वो विषय ला भी मैं, हाँ, विधानसभा में उठाए रहे हूँ और उहू में कार्रवाई होए रहिस हे, वो फाइन भी होए रहिस हे, लगातार कार्रवाई होइस। आज ओखरे नतीजा है कि उनकर ऊपर अतका सारा कार्रवाई होए हे और निश्चित तौर पे जो भी कानून के उल्लंघन करही और जो भी जो हमर नियम है ओखर उल्लंघन करही, ओखर ऊपर कार्रवाई तो करे जाही। ऐसे तो भैया, हमारा जो क्षेत्र है, लगातार प्लांट जो है वहाँ डेवलप होवत हे, पूरा धरसीवा विधानसभा में। आप मन निको जायसवाल के जैसे सवाल खड़ा करे हो, वैसे अउ बहुत से प्लांट जो है वहाँ अनियमितता है, वहाँ कैसे जांच करही विभाग ह, ओकर बर का कुछ नियम रही? देखो, समय समय पे हर विभाग हा भविष्य में कोई दुर्घटना मत होए, एखर बर जांच पड़ताल करत रथे। और ये जांच पड़ताल के दौरान समय समय पे जतका जांच अलग-अलग विभाग करत रथे, ओखर जांच में जो रिजल्ट आथे, ओखर हिसाब से उमन काम करथे। लेकिन कई बार एमा कई चूक हो जाथे, कहीं पे ढिलाई बरते जाथे, तो हमर मन के जिम्मेदारी है कि यह ढिलाई नहीं होना चाहिए, काबर कि ओमन श्रमिक मन के, मजदूर मन के जीवन के सुरक्षा ला लेके सवाल है, उनकर स्वास्थ्य ला लेके सवाल है। तो ओमा जहाँ जब जब अवसर मिले है, मैं निश्चित तौर पे सवाल उठाए हूँ, कड़ा कार्रवाई भी कई बार होए है कि जैसे इखर मन के, श्रमिक मन के स्वास्थ्य ला लेके एक बार मैं बहुत बड़े सवाल उठाए रहे हूँ, ओखर बाद ओमा बहुत कुछ सुधार आए है। तो ऐसे समय समय पे जेन जेन विषय मोर पास आथे, वो मैं जरूर बात करता हूँ, शासन प्रशासन ला आगाह करता हूँ। भैया, 2 दिन के सत्र अउ बचे हुए, अउ का का क्षेत्र के सवाल उठने वाला है 2 दिन में? अभी अउ सवाल मोर लगे हुए है। मोर एक सवाल अउ लगे रहिस हे कि अवैध शराब अउ का बोलथे, मिलावटी शराब जो पाए गए रहिस हे लालपुर में, ओमा बड़े कार्रवाई करत हुए बहुत झन के ऊपर कार्रवाई करे गिस, सस्पेंड करे गिस, कई झन ला जेल भेजे गिस। तो ये भी वो मोर सवाल रहिस हे, पहला दिन ये लगे रहिस हे, ओमा काफ़ी अच्छा निर्णय लिस सरकार हा। ओखर बर मैं माननीय मुख्यमंत्री जी के अभिनंदन करता हूँ कि वो भ्रष्टाचार के खिलाफ जीरो टॉलरेंस के जो पॉलिसी है, ओखर हिसाब से ही काम करत है। और जहाँ भी कोई भी दोषी होही, ओला ये सरकार नहीं छोड़ने वाला। भैया, सबसे एक अउ सवाल रहिस हे नकटी के, जो सबसे ज़्यादा चर्चा में रहिस हे। नकटी के जब सवाल आप मन करे हो, तो का जवाब मिलिस हे भैया? नकटी के मोला जवाब मिले है। नकटी के जवाब में ये रहिस हे कि सन 2023 में पिछले जो सरकार रहिस हे, वो ये जगह ला चिन्हांकित करे रहिस हे जनप्रतिनिधि मन के, षष्ठम विधानसभा के जनप्रतिनिधि मन बर। अउ ओला खाली, ओखर 2023 में ओखर शिकायत भी हो रहिस वहाँ अतिक्रमण के। तो जेन अतिक्रमण वहाँ होत रहिस, ओखर शिकायत कोई चंद्राकर रहिन हे भिलाई के, उमन ह ओखर शिकायत करे रहिन हे, अउ वो शिकायत के आधार पे उमन ला नोटिस जारी होए रहिस हे। अउ वहाँ के वस्तु स्थिति का हे, एखरो जानकारी मोला मिलिस हे, एखर बारे में मैं कल जानकारी दे चुके हूँ। अनुज भैया, युवा मन के लगातार सवाल रहिथे, जो प्रदेश के युवा हे, डीएड, बीएड, जे मन शिक्षक भर्ती के तैयारी करत हे कि हमर मन बर भर्ती कब निकलही। आप मन जनप्रतिनिधि होत हव अउ आप मन के ही सरकार हे अभी, त वो युवा मन ला का कहू भी आप मन, जे मन मांग करत हे? देखो, माननीय न्यायालय के जेन आदेश आए रहिस हे, जेन म से डीएड अउ बीएड वाले मन के बीच के जो बात आए रहिस हे बीच में, तो जो बीएड डिग्रीधारी रहिन तिखर मन के जो फिर से पदस्थापना करे गिस, ओमन ला फिर से नौकरी दिए गिस, ये कम छोटे बात नो हे, बहुत महत्वपूर्ण कदम हे। निश्चित तौर पे हमर सरकार ह जो डीएड, बीएड डिग्रीधारी हे, उनकर मन बर जैसे जैसे वैकेंसी निकलत जाही, भरत जाही। अभी काफ़ी सारा भर्ती ऑलरेडी हमर सरकार कर चुके हे, बहुत सारा पद में भर्ती कर चुके हे ये 1.5 साल के अंदर, अउ आगे आने वाला समय में भी लगातार भर्ती जारी रही। ठीक है, त ये अनुज शर्मा रहिस हे, धरसीवा विधानसभा के जो विधायक हे, विधानसभा में सत्र चलत हे अउ लगातार सत्र के दौरान का का सवाल करिस हे, वो सवाल ला लेके हमन बातचीत करे हन, कि आखिर विधानसभा सत्र के दौरान का का अनुज शर्मा सवाल करे, बातचीत करे।